दादा, गाणो चेंज कर दूंला, पण ई गाणा पर नाचवा ने एक लुगाई भी चाहिजे, जणा ही मजा आवलो। पोला थारी लुगाई का नंबर दे, जो फोन कर बीने बुला ल्यूं, फेर मैं तो बेणोई बण जाऊंला और बा मारी साळायली बण जायली। अरे ओ लुगाई का नंबर देलो कड़सूर, ईको बापड़ा को ब्याव भी कोनी होयोड़ो। थारो रे? मारो भी कोनी होयोड़ो। चल तो थारा डोकरा को तो वियोड़ो ही छे के, थारी डोकरी का नंबर दे, जो फोन कर बीने बुला ल्यूं, फेर बा ठुमका लगा लेली मारी साथ। अरे ओए, एक तो औकात में रेर बात करे, नी साळा के एक थप्पड़ चेप दियो तो जगह ही जीव निकळ जाएलो। मारी डोकरी मारा डोकरा के अलावा और कोई की साथ को नाचे। अच्छा। फेर तो काई मतलब छे, डीजे आळा उठा ले जा रहा थारा ताम तुमड़ा ने। अरे कजोर, तू भी जनरेटर में सूं तेल काढ़ ले रे। साळो इंडे लुगाई की व्यवस्था ही कोनी, ते साउंड भी जनरेटर में 15 लीटर डीजल घाल दिया। अरे यार राजू काका, तेल क्यों निकळावो छे रे? थारी साथ नाचबाळी की व्यवस्था तो मैं कर द्याला, पण 2000 रुपया लागेला। अरे 2000 ही काई, रुपया तो ले 4000 पकड़े, पण नाचबाळी अल्टीमेट आणी चाहिए। अब वो तू टेंशन ही मत ले, अल्टीमेट ही आवली। फामड़ा इठे नाच रे। मैं तने 1000 रुपया देला, फटाफट छोरी बणर भाग्या। अरे साळो बावळा होगा काई, मूं छोरी कियां बणूला? अरे साळा बणेलो कियां यार, छोरी का कपड़ा पेरर भाग्या। मैं कोई तने सासली छोरी थोड़ी बणा रिया छां, जो तू अतरो घबरा रियो छे। अरे दादा, ओरो घबराणो पड़े छे, थांको कोई भरोसो कोनी, थे सासली छोरी भी बणा द्यो। थे यां करो, थे ही पेर लो छोरी का कपड़ा। अरे यार छोट्या, समझा ई लपोड़ ने, माको थोड़ो सो रंग भी काळो छे और माको फिगर भी छोरियां की जियां कोनी लागे। अबार छोरी का कपड़ा पेरता ही मैं कंकाळ लागाला, तू तो यां कर, तू ही पेरर भाग्या। अरे आकी जीजा ने रहूं भाई रे, ए खोदा तो माड़ा बटा का गेला में ही माहौल सेट कर मेल्या छे। अबे घरा ने भी कड़ी कर चाला और कोई गेलो भी कोने। अगर इंडे कर गया तो ए तो बेटा बहुत बुरा रंग में बांडेला। अरे यार, ओ कबाड़ी तो माड़ा बटा को देख लियो दिखा आपा ने। ले चाल री झाड़ी को ले लुक जाबा दे, नहीं ओ तो बेटो रंग में बांडेलो। ओ कबाड़ी काका, यां आंखें फाड़ फाड़ काई देख रियो छे? अरे यार कजोड़, अबार उन्होंने मने एक आदमी को झोंको सो पड़े जो, पण साळो अत्ती देर में गांठी कड़े गायब होगो। अब वो कोई बात कोनी राजू काका, साळो कोई वेलो जो आओ तो इटे करी लोगी, तू तो एंजॉय कर, छोरी की व्यवस्था होगी। कड़ दे छोरी, आई से गई। अरे यार, आ कोनो तो छोट्यो छे, छोरी तो आ री। अच्छा। अरे यार, कजोड़ कड़ा सु पकड़ ल्यागी जमुरी ने। मैं तो आ सोचो तो कि ईका बाळा में सु तो शैम्पू की खुशबू आवली, अरे ईका शरीर में सु परफ्यूम की खुशबू आवली, पण इम तो साळी में ललड़ी बकरिया की बास आ री छे। अब वो तो काई छे कि यां के घरा ने ललड़ी बकरिया राखे छे, जिसु आ री छे इम ललड़ी बकरिया की बास। अच्छा। अरे तो यार कजोड़, तन और कोई छोरी कोन मिली काई जो तू ही जमुरी ने ठा लायो? आ तो छोकरी जाके ललड़ी बकरी राखे छे, गधा र गधी कोन राखे, नहीं तो इमें गधी की सी बास उड़ती। थारा घर का ने भी पूछ रही थी कोनी ये छोरी, कणा थारा डोकरा डोकरी यार रमास कर दे कि माकी छोरी ने कांडे ठा ले नचावा जाने। एक बार प्रोग्राम स्टार्ट हुया बाद रुकेलो कोने। पूरी रात पूरा दिन दुल्हंडी को प्रोग्राम चालेलो नॉन स्टॉप। अजी कोई दिक्कत कोनी, माको तो सारा घर का को ही काम छे। मारो डोकरो तो तबला मास्टर छे और मारी डोकरी नचेरी छे। फेर तो यार छोट्या, आपा इकाली डोकरी ने भी बुला लेता तो बढ़िया रहता, जो इकाली डोकरी की की साथ तो कबाड़ी नाच लेतो और ईकी साथ आपां नाच लेता। तो जोड़ बहुत ज्यादा हो री छे, मैं साला की ऐसी तैसी कर दूंला, थे मने 1000 रुपया दिया तो कोई खरीद कोनी लिया। खजोड़, काई कह री छे रे छोरी? अब वो आ तो इयां कह री छे कि मैं तो ई डोकरा की साथ ही नाचूंली, थाकी साथ कोनी नाचूं। अरे तो सालो, थाकी साथ नाचेलो कुण? थाकी शकल तो देखो एक बारी, थाकी शकल अयान की छे जाणी तो कोई बासोड़ा का बचोड़ा शक्करपारा। अरे म्हारी शकल अयान की छे जाणी तो आयो कोई बॉलीवुड को हीरो। आ छोरी म्हारी सुंदरता ने देखर म्हारे माळे फिदा होगी। बजा रे डीजे आला वो गाणो बजा, छत पे सोया था बहनोई। इकी माँ देऊं घाल, काल बा मिर्चा की सब्जी न खाताक तो आ हालत कोनी होती। अत्ता जोर का मरोड़ा हो छे कि जीव ही निकल जाए छे। No, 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 no. अरे ओए, ओए, साला लैंगदा, थारी सारी लाज शरम मरगी काई? आदमी तो देख, या माता माळे आर काई बैठ रियो छे। अरे यार काका, तू इंडे काई कर रियो छे? चंदेक पहलाड़ी ने मुंडो कर ले, म्हारा बस की बात कोनी, बात धोकती में निकल जाएलो। अरे मर जा साला कुचितरी, जद थारी बस की बात ही न छी तो अतरो खायो ही क्यों छो? बेटा, इंडे तो भूलर ही मत बैठ जाजे, बी पहली झाड़ी कन जार बैठ जा। अरे यार काका, तू समझ रियो कियां कोनी कोई बात ने, बी झाड़ी ओड़ी तो लुगायां पताए छे, बठीन जार कोनी। अरे मर जा साला नंद्या, सूगलो ही छे काई, धोकती में निकाल दियो। आय, थु, थु। अरे यार काका, धोकती में कोनी निकाल्यो, म्हारा पेट में मरोड़ो आ रियो छो, वो मिटगो। अरे म्हारे सिला ई हुई छे जणा मैं आहा, इयां करियो छूं। पण तू आज इंडे झाड़ी कने कांडे लुक रियो छे, थारे घरां ने कोई मांगबाळो आयोड़ो बैठो छे काई? अरे नंद्या, मांगबाळा तो आजकल कोई कोना आवे म्हारे घरां ने। मैं तो सबने साफ मना कर दियो कि म्हारे कन तो काई कोने, जाओ कर लियो क्यों करनो है जियो। मैं तो आ खोदा का डर को मारे लुक रियो छूं झाड़ी कने। अबार उन्ने कर जाऊंला क जणा साला रंग में बांट देला। अरे तो यार काका, खोदा को कार्यक्रम तो शाम तणी इयां ही चालेलो, तू ई झाड़ी कने कत्तीक देर लुक्यो रेलो? अरे तो यार काई करूं, और कोई उपाय भी कोने। तू तो थारे घरां सूं दो तो रोटी रे एक छाछ को कचोळो भर ल्या, जो मैं तो इंडे ही कलेवो कर लियो। चल तो ले मंगाऊं छूं देखां, अतरे तू तो आपणे बीड़ी सिलगा जो दोन्यू जणा बीड़ी पी ल्यां। आशिकी में, आशिकी में चूर हो गया छोरा काल का, बुड्ढा ने भी पट्टा चाहिए 16 साल का। आशिकी में, आशिकी में, आशिकी में चूर हो गया छोरा काल का, बुड्ढा ने भी पट्टा चाहिए 16 साल का। आशिकी में। अबे म्हाको काको होळी खेले ही कोनी, बिने रंग का सूं डर लागे छे? होली के दिन तो वो इयां लुकतो डोले छे, जाणे तो पुलिस का डर का मारे चोर लुक रह्या वे। आ तो भाई बात कोनी यार गजोड़, होली कोई रोजीना थोड़ी हो जाए। सारा जाबरिया, इगाड़ो काको जाए सु कड़े भी लुक रह्यो है, बिन काट ले, आज बिन साला ने रंगां डालां। जा, जा बिन ढंग सूं तलाश तेरा काका ने। अरे साला नंद्या, देख रह्यो काई छे, भाग ले इठे सूं। ए खोदा तो अब आपां ने रंग में भांड्या छोड़ेला, मारे कन तो और कपड़ा भी कोने, खाली आ एक ही जोड़ी छे धोकती कमीजा की। तो यार काका, भागर जायलो कड़े, आज होली को दन छे जो रंग में भांडबाळा तो हर जगह मिलेला। मने ही देख ले, सुवारे 5 बजे सूता ने यार भांडगा छा। अरे तो यार नंद्या, फेर काई करूं, तू तो मने एक खाली सी कोठी बता दे जो जार बीं में कूद जाऊं। अगर मैं बच जाऊं तो सुवारे ही काढ़ लीजियो, नहीं ऊपर सूं लकड़ा गेर कोठी के मायने ही दफड़को कर दीजियो। वो दफड़को तो कर द्याला, पण दफड़को करया पाछे थारी अस्थियां ने चुगबा ताणी कुण उतरेलो बीं कोठी में? तने मरया पाछे थारा क्रियाक्रम भी तो करना पड़ीला के। अरे साला लपोड़, आ खोदा सूं बचबा को कोई गेलो बतावे जणा तो बता दे मारा बाप, अर मारा मजा ही ले जणा लिया जा। चल तो फेर आजा मारी साथ, मारा कने एक इयान को उपाय छे, जिसूं तू भी आ खोदा सूं रंग में बंडबा सूं बच जाएलो, अर गांव के मायने मारी भी थोड़ी बहुत इज्जत बन जाएली। लो चाल तो। अरे डीजे वाला गाणो चेंज करे, ई गाणा में दमची कोनी, कोई दमची घूंट वालो गाणो लगा। अरे दमची का गाणो तो लगा दूंला, पण थोड़ा धीरे नाचजो, के प्लेट टूट गई छे तो तने होली महंगी पड़ जाएली। अरे बोला हो तो थारा जियान का, डीजे लगाबा सूं पहली मैं तने 3500 रुपया दिया था। अब चाहे मैं आ प्लेटां तोड़ां, चाहे डीजे ने फोड़ां। अरे तो दादा और रुपया बजाबा का दिया था, तोड़बा कोनी दिया, थोड़ा आराम सूं नाचजो। अरे आराम सूं नाचांला, तेज नाचांला जो माकी टेंशन छे, थारी टेंशन कोनी, तू तो गाणो बजा। यो आडो डोडो डोले, ना कोई सोयू बोले। और आकी देख लुगाई, यो प्यार को शरबत घोले। अबे यार, कलोड़ा यानी काई छोरी पकड़ ले जाए, ईको साली को पजामा ही कोनी डट रिया। अरे भैया, आंख्यां फाड़ फाड़ देख रहा है जो, आंख्यां बंद कर लो, इन उल्टो पजामा पहर ले बंदो, पहर ले, कोनी देख रहा मैं। बड़ा साला ई पजामा का नाड़ा ने तो गाडो सोक बांध राख तो कि सारी पोल खुलवावोलो काई। अरे कजोड़, बिन बड़े ले जार काई को सरपुसर करवा के लाग रह्यो छे, इन निका समझा दे कि नाड़ो गाडो बांध ले। आ लाण कोई जानबूझर पजामा ने थोड़ी खोली छे, अब नाड़ो ही टूट गो जिको तो आ भी काई करे। आजा रे नाचांला। हाँ, आजा रे नाचांला। अब वो गलती सूं निकल गो, आ जाइए। सेके कुण रोटी मंडका, मांजे कुण बर्तन भांडा। छोरा के जोत लगावे, यो खोल बगा दियो टांडा। कजोड़, आ गेंद कड़े सूं आर पड़ी रे? आ तो चोखी री जो कोई का माथा माळे आर कोनी पड़ी, नहीं तो माथा का दो डब्बर हो जाता। या मंदी का तो कोस को की जाएगी, स्टंप पर की जाए। अरे यार, जो 250 का खाक दो डब्बर था काई, अब तो नक्की पलपली छे। तो यार राजू काका, गेंद आर कड़े सूं पड़ी? इंडे तो कोई आरे सारे क्रिकेट भी कोनी खेल रियो। अरे कोई जरूरी थोड़ी छे कि इंडे आसपास ही खेल रियो है, कोई मारे जियाणो खिलाड़ी होलो और लंबो ही छक्को लगा दियो होलो। पहले मैं भी बहुत लंबा लंबा छक्का लगाओ जो, एक बार तो लंबो छक्को लगायो जो कि दिल्ली लाल किला वाला केजरीवाल भाषण दे रहे जो, जब भी का माइक के जान लगी जी। अरे यार छोट्या, तू भी ईकी बातां ओड़ी काई ध्यान दे छे? ओ सालो कदी आपकी जिंदगी में बैट बल्लो तो कोनी ठायोड़ो। गेंद तो ई दिनेश का सलवार में सूं निकली छे, उनने देख। गजोड़ यार, तू भी कुण ने छोरी बणायो छे, इसू बढ़िया तो मैं ही बण जातो। ला पकड़ रे, अर इन गाड़ी सी घाल ले, साला खणा तो थारो पजामो खुलर पड़े छे, अर खणा काई हुवे छे। तो यार छोट्या, मैं अतरा आड़ा टेढ़ा कांड करेड़ो छूं म्हारी जिंदगी में। न करेड़ो छे तो जी टेम वाली मना कर देतो। गजोड़, इने 1000 रुपया कोनी देणा छे रे, 500 रुपया ही देणा छे। अरे छोटे, काई खुसर फुसर करवा लागा, ल्याओ रंग की थैली ल्याओ, आपां ई नचर इन तो रंग में भांड्या ही कोनी। अरे यार राजू काका, रंग कड़े पड़्यो छे? अरे रंग तो सारो बीत गो। हाँ? अरे तो यार, आ बात तो थाने पहली कहनी चाहिए, ठीक है। ल्यो पकड़ो 2000 को नोट। अरे यान को कलर लेर आजो कि नचरी के आगली साल थाने भी ना उतरे। 2000 रुपया में तो यान को रंग कोनी आवे, 2000 रुपया और दे, फेर यान को रंग लेर आवांला, जो ई नचरी का पूरी जिंदगी कोनी उतरेलो। ले पकड़, बढ़िया सो कलर लेर भागो। अजी आओ काका जी आओ, आज कियां आबो होगो, कटिंग करवाओला काई? अरे थारी जीजी ने रो हूं, कटिंग कराबा ताणी माथा में बाल चाहिए, अर म्हारा माथा में बाल छे कोनी। तो फेर काई कटवाओला? अरे नाड़ काट दे म्हारी, साली लपोड़, तने माथा के अलावा और कड़े बाल ही कोनी दिख रिया काई, दाढ़ी मूछ साफ कर दे म्हारी। अच्छा। यार काका, ओ काई चक्कर पड़्यो, आज दाढ़ी मूछ साफ कियां करवा रियो छे? अरे मजबूरी में कटवाणी पड़ री छे यार, म्हारी लुगाई के म्हारी दाढ़ी मूछ गड़े छी, जो बा मने छोड़र भागगी र, अब माड़ा बटा की आ कह री छे कि तू दाढ़ी मूछ कटार चिकन रेलो जणा ही आऊंली। अरे यार काका, क्यों मजाक कर रियो छे? आ बात तो म्हारे बैठी कोनी। अरे यार, नाई पेली म्हारे भी कोनी बैठी छी, फेर मैं ईकी लुगाई सूं बात कर्यो, जणा ध्यान पड़्यो मने तो। बा तो लछमावती गाढ़ी रट लगा मेली छे कि दाढ़ी मूछ कटाओलो जणा ही आऊंली। फेर तो यार नंदे, सबकी लुगाई ने दाढ़ी मूछ सूं एलर्जी होबा लाग जाए तो म्हाको धंधो भी धड़ाधड़ चाले। जद सूं आ दाढ़ी मूछ राखबा आली फैशन चाली छे, जद सूं ईकी महाराण ने रो म्हाका तो धंधा ही ठप होगा। अरे म्हारी देखे देख सब कटवाबा लाग जाएला, तू तो क्लीन चक कर दे मने। बैठो तो फेर कुर्सी माळे। हाय भैया। हाय भैया। ल्यो जी, एकदम चकाचक होगा। ला दे रे नंदिया। अजी पीसा तो दे जाओ। अरे यार, पीसा तो मैं भूल ही गो छो। ले पकड़े। अजी काका जी, दाढ़ी मूछ क्यों साफ करवा लिया? कोई मरगो के थाके? अरे साला, कोई मरे जणा ही निक्का साफ करवावे छे काई? काई छे कि म्हारी दाढ़ी में जुआं पड़ गई छी, जणा साफ करवाई छूं। अर म्हारी तो माने तो तू भी थारी दाढ़ी ने साफ करवा ले। नहीं, म्हारी दाढ़ी में तो फेर भी जुआं ही पड़ी छे, थारी में चींचड़ा पड़ेला, चींचड़ा। अरे काई ओ भाया, चाय ल्या रे जोगे? ल्याऊं छूं, ल्याऊं छूं। हाँ, लिया। बाबा ईकी मात देऊं गाल, आजकल जमाना ही खराब आगा। उधारा रुपया तो कोई ने देणा ही नहीं चाहिए। 10 लाख रुपया मार्केट में चोबर बैठ्यो छूं मैं, 1 रुपयो भी उल्टो कोनी आयो। अरे नंदिया, ओ अरे नंदिया, अरे इंडे आवे। अरे यार, बी काका ने देख्यो तो काई? हाँ? अरे क्यों, काई बात होगी? अरे वे छो काई यार, मैं म्हारी जिंदगी में बी जियान को लिचड़ आदमी कोनी देख्यो। मैं ब्याज का लालच में आर बीने 50,000 रुपया उधारा दियो छो, जो सालो ब्याज छोड़ सावा सावा भी कोनी दे रियो। घरां ने जाऊं छूं तो सालो घरां ने भी कोनी मिले, अर गांव में जाऊं छूं तो गांव में भी कोनी मिले, अर इंडे स्टैंड माळे आऊं छूं तो स्टैंड माळे भी कोनी मिले। तो भाया, बो तने मिले भी कोनी, काठे दियो छो बीने रुपया, बो सालो म्हारा ही 2 लाख रुपया खा मेल्यो छे। यार नंदू जी, आ भाई साहब की आवाज क्यों जाणी पहचाणी सी लाग री छे, कुण छे? अरे ओ भी काका की बुआ का मामा को छोरो छे, अर ओ भी बीने रिप्या दे मेल्यो छे, अर आज रिप्या लेबा ताणी आयो छे, पण इने भी कोन मिल्यो वो। कान ठीक तो सालो कत्ता का रिप्या खा मेल्यो छे, कीड़ा पड़ पड़र मरलो बो। देख्या क बाबा जी, सालो रिश्तेदारां ने भी कोन छोड़्यो। यार नंद्या, डाढ़ी मूछ कटवाया पाछे एक फायदो तो होगो, आ मांगबाळा सूं तो साला सूं पेंडो छूटगो, बीसूं मैं बात भी कर लियो और फेर भी देख मने पहचाण्यो कोनी। आवो तू थोड़ी देर और रुक जा, मैं तो आवलो हुलियो इयान को चेंज कर दूंला कि तने थारी लुगाई भी कोन पहचानेली, थारा टाबर टोली भी कोन पहचानेला। सुनो मियाँ, सुनो मियाँ, तुम हो दीवाने। ले छोटे, छाण, छाण ही छाण। चाल ले चाल ले। ढोले मत यार। कलर बहुत महंगो छे, घाल ला। ढंग सूं छाण। ले उल्टा पटक दे ने। ए खेरा छे, कान उल्टा पटक ही ने। हाँ, पटक। गजोड़ यार, एक बात तो छे, वो ईंटा को बुरादो सेम टू सेम कलर की जियान को ही लाग रियो छे। ए तो 4000 रुपया सेफ की सेफ ही बचगा। अरे छोट्या, बच्या कोनी, बचाया गया छे। तू तो लगी ने एक बारी और छाण ले, जो घाल र चालां। रुक, एक बारी थोड़ो सो और कूटबा दे। बस, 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 बस। हाँ, घाल। घाल ले, घाल ले। छाण दे। ले इने भी घाल, इने भी घाल। बस, उठा ले इने, उठा ले, तासली ने राजा। चल। लाओ राजू काका, बहुत ब्रांडेड कलर ले रहा है चा, 500 रुपया मांकी जेब में सूं लाग्या छे, बे भी देणा छे तने। चल ले लियो, कोई बात कोनी, पण मने बताओ, एक कलर ही क्यां ले रहा छो? थने कम सूं कम सात कलर लेणा चाहिए था। मैं इने सात कलर में बांटर सतरंगी करता। ओ मार्केट में कलर तो बीत का लेर कठे सूं आवे चा, ओ तो ओ कलर ही मैं दिल्ली सूं मंगाया चा फ्लाइट में। चल कोई बात कोनी, एक कलर सूं काम चला लेला। अबार मैं नचे री को लाल कलर ही रगड़ रगड़ री का मुंडा लाल कर दीजो। मुंडो उघाड़िए। अया नाटक ला री छे, मुंडो उघाड़। अरे ओए राजू काका, ये जबरदस्ती काई कर रियो छे? आ थार कन रंग कोन लगवाऊं, मां कन रंग लगवाऊंली। इकी माथे हूँ हाल आज तो और किया ही प्रोग्राम में लाखों रुपया तो मैं खर्च करियो और कलर थां कन लगवाऊंली, कलर तो मैं ही लगाऊंला। अरे यार राजू काका, थोड़ी रगड़ की धीरे दीजे, नहीं तो लाण का गाल सुल जाएला। अरे गालां ने मैं काई छोलूंला यार, गाल तो इका पहले सूं ही छुलेड़ा ही छे। ए खूंटा सा, खूंटा सा काई गड़ रिया छे? ओ राजू काका, खूंटा सा, खूंटा सा तो जणा गड़ रिया छे कि आ छोटी छीक जणा ईंका ली जीजी कने रेजर पत्नी मंगाई छी भैंस्यां ने कतरबा ने, जो आ कुछ मादी छी, आपका गालां माळे फेर ली बी रेजर पत्ती ने, जो ईंके छोटा छोटा बाल उग्या। काई जरूरत पड़ गई छी छोरी तने रेजर पत्ती फेरबा की? तू डाढ़ी मार मोजा में चोखी कोन लाग री, बांधो रे इने रंग में, बांधो नी का ढंग सूं। No, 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 no. काका यार, एक बात छे, तू तो ओरिजिनल लुगायां ने भी परे बैठा रियो छे। अब देखजे, तने देख्या पाछे कईयां को जीव मचलेलो कि यार नंद्या अत्ती जोरदार लुगाई कठे सूं टांचड़ ल्यायो। अरे जोरदार का बच्चा, अब लुगाई बणे बाद में भी अगर कोई मारे कलर लगा दियो तो मैं थारी ऐसी तैसी कर दूंला। साला थारा चक्करां में आर कत्ता काम कर लियो। आवो काका, तू तो नो टेंशन रे, आदमियां के तो फेर भी हर कोई कलर लगा दे छे, पण अणजाण लुगाई के कलर लगाबा की कोई की हिम्मत कोन वे। अच्छा। अरे यार नंद्या, तो बेजा जोर की लुगाई टांचर ल्यायो रे। अरे भाया, टांचर कोई कोन ल्याबा दे आज का जमाना में। अबार थावली लुगाई ने कोई टांचर ले जाए जणा तू लिया जाबा दे काई? अरे यार, फेर भी बता तो सरी यार, लुगाई कठे सूं ले रहा छे, एक ही नंबर छे, एक ही नंबर। अरे भाया, छोरा छोरी खुद का, लुगाई दूसरा की, सबने ही चोखी लागे छे। तू आती जाती लुगाया कनी ध्यान दे, जत्ता को थारा धंधा कनी ध्यान देतो तो थारा ननिहाल हो जातो। अरे ले आजा नंदिया, चाय पी जा। अरे थारी माँ देऊंगा, अतरा दिन को मैं कुंवारो छो जणा तो मने चाय छोड़ कोई पाणी तणी कोन पूछे छो। अर आज ही मारा गोलगप्पा ने देख र कोई तो मने चाय तणी पूछ रियो छे, अर कोई कॉफी तणी पूछ रियो छे, अर कोई जूस तणी पूछ रियो छे। अरे ला आजा, फेर भी पी जा यार। अरे साला लपोड़, अभी स्टैंड मळाई चाय पिया जाऊंला कई? तने दीख रियो कोन कई? अब तो मैं चाय बणाबाळी ले आयो। इने घरां ने ले जार इका अदरक कुटार पाछे चाय बणवार इका हाथा सूं ही पीऊंला। अरे यार नंदिया, एक लुगाई की व्यवस्था और बैठ जाए कई, या तो मावड़ा साळा को भी टंटकंट बैठ जाए यार। अरे इने ही ले जार बैठा दे, कोई थारा साळा को टंटकंट बैठा हो छे, थारा सुसरा को टंटकंट बैठा हो छे। इकी माँ देऊंगा, अतरा दिन का तो मारा सूं कोई राम राम करी राजी कोन छा। अरे आज ही फुलझड़ी ने देख कर सब मारे चिपक रिया छे। बता काका, बण रिया छे कोन मारा रुतबा? अरे नंद्या, थारा रुतबा तो बण रिया छे, पण बीड़िया बिना मारा रुतबा बिगड़ रिया छे। साला लपोड़, मने बीड़ी पीबा की गाढ़ी मन में आ री छे, एक बीड़ी सिलगाड़ दे। अरे यार काका, बीड़ी पीर मरवाओलो कई? अगर तने कोई बीड़ी पीता ने देख लियो तो सबने ध्यान पड़ जाएलो कि या लुगाई कोनो तो आदमी छे। ले तू तो बीड़ी कियो जो जर्दो खा ले, जो कोई पूछे भी लो तो मैं आ खे द्यूला कि बीनणी बिहार सूं लेर आयो छूं, अर बिहार में तो आदमी लुगाई बाडे जर्दो खाए छे। ल्याओ जी, नेक का रुपया दियो, कत्ती जोरदार बींदणी ले आया छो। अरे जोरदार का बच्चा, तू तो निंजर मत लगा दीजिए के। ले पकड़। अरे यार नंद्या, शर्म करी, 1 रुपयो भी कोई नेक को दे छे कई? अत्ती जोरदार बींदणी ले आई छे, कम से कम 1100-2100 रुपया तो दे। अच्छा। अरे अब काई कोने मारा कन तो, मारा कन तो जत्ता भी रुपया छा जो इने ल्याबा में खर्च होगा। अब तो थोड़ा बहुत रुपया थे द्यो मने, जो मैं इने हनीमून मळे ले जाऊं, इको दिल खुश कर लेऊं। अरे यार नंद्या, क्यों बात खराब करवावे छे? अगर अत्ती जोरदार बींदणी मने मिल जावे तो मैं 2100 का 21,000 रुपया नेक दे दूं। अच्छा, आ बात छे कई? तो ले मारी लुगाई ने तू ही संभाल और निकाल 21,000 रुपया। अरे काई हुयो भाया, निकाल ने नेक का 21,000 रुपया। अरे 21 न छे तो 11,000 दे दे, अरे 11,000 भी न छे तो 5100 तो दे। अरे तू ले जा रे साला मक्खी चूस, मने कोन चाहिए नेक का रुपया। अरे साला सामान देकर चाल ले, उन्ने काई मुंडो फाड़ रियो छे, कदे लुगाई देख्योड़ो ही कोन कई। 80 कड़ी रो माने घाघरो सिमा दे, कड़ी रो माने घाघरो, चुनरी मंगा दे माने तारा सूं जड़ी। अरे ई मुंडा ने या काई फाड़ मेल्यो छे, इने बंद कर ले ने, ईके मायने कोई माखी घुस जायली। साला ई कनी काई देखे छे, घरां जार थावली लुगाई कनी देखे ने। बंद करो, बंद करो डीजे ने। बुनन देखो सालो बी लंगूर का अंगूर कड़े सूं हाथ लागो। अरे यार छोट्या, वास्तव में ही वो तो अंगूर ही छे। इन नंद्या ने साला ने बुढ़ापा में भी अत्ती अल्टीमेट लुगाई कुण दे दियो। अरे नंद्या, अरे इठे, इठे डीजे माळे लेर आ इने। अरे साला नंद्या मरवा दिया के, अब काई करेलो? अरे यार काका, तू नो टेंशन रे, तू तो बस बोलजे मत, बाकी मैं सब सेट कर दूंला। अरे लिया लिया, ने पैर में बिंडे और कलर में बांधाला। आजा आजा। अरे साला, बे तो बीटे बुला रिया छे, अब तो मरगा। अब वो मराला कां सूं रे, तू चाल तो सरी, मैं छूं कोई खाएला थोड़ी। अरे मन बरगो तो कोई दूसरा ने समझा दे, घणा ही कुंवारा छोरा छे। इके तो न तो कोई छोटी बाण न कोई बड़ी बाण, आ तो दुनिया में एक ही पीस छी जिने मैं टांच ल्यायो। तो फिर अपन दोनों एक काम करते हैं, अपनी लुगाई आपसरी में एक्सचेंज कर लेते हैं। मेरी वाली लुगाई को तो तू राख ले और इस चमक छल्लो को मैं रख लेता हूँ। देख इसकी क्या आंखें हैं, कैसी अदाएं हैं, मैं तो इसका फैन हो गया। अरे यार नंदू काका, तू ई दारू गोरिया का चक्कर तो छोड़। अरे यां कर, ई लुगाई ने मने समझा दे, जे छोट्या की भाभी बना ल्यूं। फेर ई छोट्या को ब्याह होलो जणा ई गाना माळे नाचली कि छोट्या थारा ब्याव में नाचूंली रे घूमर घाल के, छोट्या थारा ब्याव में। हाँ यार कजोड़, आ तो मारे भी बैठे छे। फेर मैं भी ईंके साथ ई गाना माळे नाचूंला कि मेहंदी लगा ले ये भाभी थारा हाथां में, डीजे पर लुळ लुळ नाच ब्याव थारा देवर को, चुड़लो घड़ा ले ये भाभी थारा हाथां को, डीजे पर लुळ लुळ नाच ब्याव थारा देवर को। इके माध्यम गाल भाई, आपणाली औलाद आपणे सामने तो कत्ती शरीफ बणे छे, पण ए तो दोन्यू का दोन्यू नक्की गया बीत्या छे। आंको असली रंग तो आपां ने आज दिख्यो छे। ओ चेहरा है या चांद खिला है, जुल्फ घनेरी श्याम क्या, सागर जैसी आंखों वाली, ये तो बता तेरा नाम है क्या? अरे इने काई पूछो छो अर मने पूछो, चंपाकली नाम छे ईको, चंपाकली, नंदू मारवाड़ी संग चंपाकली। थे तो मने परेशान मत करो, मैं बहुत लंबो सफर कर आयोड़ा छां जिसू थक रिया छां। आवो नंदू काका, तू टेंशन ही मत करे, इकी थकान ने तो अबार मैं इने जूस व्यूस पार मिनटां में मिटा देला। तू तो इने मने समझा दे, मारो डोकरो मारो बियां तो ब्याव करे कोनी, अर इयां ही टंट कंट बैठाणो पड़ेलो। कजोड़, थारा में ही खुशबू आवे छे काई, मैं भी अब ब्याव वाळो होगो, इने तो मैं मारी बीनणी बणाऊंला। अरे शर्म करो साळो, जोरा मर्दी क्यों बातोड़ो कर रिया छो? आ थासू कम से कम 15-20 साल बड़ी छे, इने तो मैं मारी बीनणी बणाऊंला। फेर आ तो मने पैग बणा बणार दिया जाली, मैं निका ढंग से एंजॉय करूंला। अरे यार राजू काका, शर्म करी, अतरी अल्टीमेट लुगाई पैग बणाती चोखी लागेली काई? आ चाहे मासू कतरी बड़ी हुए, इसू तो के तो मैं ब्याव करूंला अर के वो छोट्यो ब्याव करेलो। क्योंकि आ माने पसंद आगी अर माका दिल में बसगी, अर माका दिल के मायने आबा को रास्तो तो छे, पण जाबा को रास्तो कोनी। बता ए मारसू ब्याव करेली कि छोट्या सू ब्याव करेली? अरे बताऊंली काई रे, मारा सू ही ब्याव करेली। अबार देख्यो कोनी काई, मारो नाम सुणता ही किया मुस्कुराई छी। अरे बावळो ही छे काई यार छोट्या, बड़ो भाई तो कुंवारो डोलेलो और छोटक्यो भाई ब्याव करेलो जो चोखो लागेलो काई? इसू ब्याव करबा को हक पहली मारो बणे छे। अरे साळो बावळा किया वे रिया छो, थाको ब्याव ईकी साथ करवा रियो कुण छे पहली आ तो बताओ। आ कोई फोकट में कोनी ल्यायोड़ी, रिप्या 25 लाख लाग्या छे ईका। अरे ओए नंदू काका, रिप्या की धूस मत दे यारां ने। माने एक बार कोई चीज पसंद आ जाए छे तो फेर मैं कीमत कोनी देखां, फेर चाहे इसू माने माका घर बार बेचणा पड़े, चाहे माका डोकरा डोकरियां ने बेचणो पड़े। अब सबर कोनी वे री छे मारा सू, मने तो आज ध्यान पड़्यो छे कि मारी औलाद अत्ती गई बीती छे। ओ काका, अबार काई मत बोलजे, तू आने घरां ले जार सलट लीजे। हाल थारी आंख्यां तो खुली कि थारी औलाद कियाण की छे। अरे छोट्या साळा, तू इठे खड़ो खड़ो काई देख रियो छे? घरां ने भाग, काका ने अर जीजी ने तो ध्यान पड़बा मत दीजे। अर जीजी आली पेटी में सू गहणा पार कर भाग्या, जो इने थारी भाभी बणा ले चालां। अरे साळो, क्यों दुख पा रिया छो? मैं इने कोई ने द्यूं ही कोनी। अगर थां कने रिप्या ही छी तो जार दूसरी लियाओ ने। अरे थारी ऐसी तैसी, माने तो आ ही चाहीजे, के तो राजी राजी दे दे, नहीं माने बेराजी भी लेबो आवे छे। ओ बोळा हो छे थां जियाण का जोधा, इयां दादागिरी सू तो फेर थे गांव का मायने कोई ने रेबा ही कोनी द्योला, ला जाए। अरे ओए। चम्मक छल्लो, कहाँ पे जा रही है? I love you, तू मेरे दिल में बस गई है। और मैंने तेरे को पहले भी बोला है कि मेरे दिल में आने का रास्ता तो है, जाने का रास्ता नहीं है। दिल के टुकड़े टुकड़े करके मुस्कुरा के चल दिए, जाते जाते ये तो बता जा, हम जिएंगे किसके लिए? ये बंद कर यार थारा गाना ने। छोट्या यार, बा लुगाई मारे चांटो दी जणा मने इयां महसूस हुयो, जाणी तो आपणा आलो काको मारे चांटो दियो है, क्योंकि काका कने मैं मारी जिंदगी में अतरा चांटा खायोड़ो छूं कि बीका हर एक चांटा सूं वाकिफ छूं। अरे यार कजोड़, एक चीज मैं भी नोटिस करियो छो, बा लुगाई अंगूठी पैर मेली छी के, बा अंगूठी सेम टू सेम आपणा आलो काको पैरे, बी जियाण की छी। अच्छा। अरे सालो, पैर तो वो थांका आलो काको भी वे सके छे, जणा ही वो बोल रियो कोनी छो, वो बेटो कलर सूं बचवा ताणी अत्ता खेल रचायो छे। हाँ? फेर तो ल्यो माके घरां ने चालो, अगर माको काको हुयो तो वो सीधो घरां ने ही गयो होलो। लो कलर तो ले चालो, मैंने भांडर भी तो लागता वो काको हुयो तो। अरे मारा राम, थे भी कत्ता फतूर करया छो कलर सूं बचबा ताणी। ईसूं बढ़िया तो कलर ही लगवा लेता, होली काई रोजीना ही आवे छे। अरे लगवाबा ने तो लगवा लेतो मारी जीजी, पण आजकल कोई पहले की जियां गुलाल तो लगावे कोनी, अर साला पक्को कलर लगावे छे, जो 20 दिन ताणी कोनी उतरे। क्यों रे नंदिया? हाँ काका, थारी बिल्कुल सही बात छे। अब मने ही देख ले साला कियां रूद दिया। चोखो तो अब तो खोल दियो, आ कपड़ा न चोखा ही कोन लाग रिया। ये बावली छे काई, इयां ही कियां खोल दियूं? रुपया 1100 लागे छे ई ड्रेस को किरायो। आज तो पूरी लुगाई की फीलिंग लूला अर काल सुंवारे ही खोलूला। ओ काका, आज ही काई तू मारी लुगाई बन जा, फेर मैं पूरी जिंदगी तने लुगाई वाली फीलिंग दूला। तने कदे भी महसूस कोनी होबा दूला कि तू लुगाई छे के आदमी। No, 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 no. तो सबसे पहली तो सभी भाई लोगां ने होली को घणो घणो राम राम सा। दोस्तों, ई वीडियो ने बनाबा में काफी मेहनत लागी छे और मने उम्मीद छे कि वो वीडियो थाने पसंद भी आयो छे। तो वीडियो ने हमेशा की जियां दबार लाइक शेयर कर दीजियो, साथ में कमेंट करबो बिल्कुल मत भूलजो। कमेंट कर बताओ कि वीडियो में थाने सबसे ज्यादा मजो कुण सी जगह माळ आयो। साथ में माका पाछला वीडियो माळे खूब सारा कमेंट आयोड़ा छे कि कजोड़ संग जमरी को पार्ट 3 कणा आवलो। तो वो वीडियो आवलो आगला शनिवार ने। वो वीडियो अब तक को सबसे बेस्ट वीडियो छे, तो आगला शनिवार को इंतजार करजो। अतरे ई वीडियो ने देखो और लाइक शेयर करो। धन्यवाद।